8 তারিখ 12টার পরে কোন জল্লাদের কত ক্ষমতা আর কার দিল্লির বাবা কাকে বাঁচাতে আসে আমি 4 তারিখ দেখব। সাম্প্রদায়িনী সুপিনী যতই করো হামলা আবার জিতবে বাংলা। খুব বাজি বাচ্চা আমার। কার ক্ষমতা বেশি মোদিজি? এপ্রিলে ভোটে হারাবো। খুব বাজি বাচ্চা আমার। হবে তো সবই, সবার আগে সবুজ আবির খেলা হবে আর 4 তারিখে ডিজে বাজবে। খুব বাজি বাচ্চা আমার। ঘন্টা দুয়েকের মধ্যে বিজেপির সব লোকজন কিভাবে পালায় ল্যাচ গুটিয়ে দেখো। খুব বাজি বাচ্চা আমার। रोज रोज मोदी जी तुम झूठ बोलोगे। मोदी जी যখন আসবে তখন কিন্তু সবাই মিলে এই সুন্দর গানটা আপনারা শুনিয়ে দেবেন তো। খুব বাজি বাচ্চা আমার। মোদিজি আপনার তো খবর আছেই, কারণ খেলা হবে। খুব বাজি বাচ্চা আমার। আমার দুর্গা বাংলার দুর্গা, তিনি মোদি সাহাসুর মর্দিনী। এবং একই দৃশ্য উপভোগ করুন। মায়েরা শঙ্খ রেডি রাখুন, মায়েরা উলুদিন। সেও ইঙ্গিত পেয়েছে যে বাংলার নির্বাচন থেকে তার দিল্লির সিংহাসনের পতন শুরু হবে। जाओ दीदी, खुश रहो, तुमको विदा करके हमें जरा सा भी दुख नहीं हो रहा है। अरे ये क्या बोल रहे हो योगी बाबा, दीदी तो लक्ष्मी का रूप होती है। अरे इसके अंदर लक्ष्मी वाले कोई गुण थे ही नहीं, अपने ही बंगाल में इतनी गरीब बढ़ा रखी है। हाँ वो तो पता है, 7,000 कंपनियां बंद करा दी, 18,000 छोटी कंपनियां बंद हो गई। इतनी खराब गवर्नेंस की क्या बताएं। अरे गड़े मुर्दे उखाड़ने से क्या फायदा रहने देते हैं। चलो आओ दीदी, डोली में बैठ जाओ, ससुराल तक छोड़ दे। चलो भाई डोली सही से उठाओ, दरवाजा बंद रखना, कहीं दीदी गिर ना जाए। हाँ बढ़िया, संभाल के चलो। ये लो जी, आ गया बंगाल का लास्ट बॉर्डर बांग्लादेश। अब इसके आगे दीदी आपको खुद ही जाना होगा अपने ससुराल। वैसे दामाद जी दिख नहीं रहे हैं। रहने दो, मैं यहाँ से खुद चली जाऊंगी। 10 रुपए के झालमुड़ी में पूरा बंगाल ले लिया। अच्छा अब मोदी से कहो 150 रुपए का झालमुड़ी ले और पूरा बांग्लादेश ले ले। अरे ट्रम्पुआ, 200 का झालमुड़ी होता तो क्या होता। बगल में भी एक पड़ोसी है।